नमस्कार, जोहार। आज हमरे मने आइ जाही गठिया चाय बागान में। इस समय में गठिया चाय बागान का सांडू लाइन में और हमरे देख सकिला जे घर में हमरे मने आए ही आज आज इस जगह में अचानक से एगो बड़का गाछ कर एगो डायट गिर गेलक और गिरे के वजह से ई घर के काफ़ी ज़्यादा क्षति पहुँचे, काफ़ी हानि पहुँचे से के हमरे यहाँ देख सकली। घर कर आसपास में ही, यहाँ घर कर पास में ही एगो पीपल कर पेड़ रहे, पीपल गाछ रहे और उकर डाली अचानक से राती गिर है कि हमके जानकारी मिललक और हम जब आली तो देख ली सचमुच में यहाँ जे घर है वो काफ़ी ज़्यादा क्षतिग्रस्त हो चुके है। और सांडू लाइन में, गठिया चाय बागान के सांडू लाइन में तो हमरे यहाँ कर जे वासिया हैं, ई घर में जे मन रहत रहा उमन से हमरे मने बात करो। अरे, हमें तो रात घर सुत रही, सुत रही तो अचानक रात 11 बजे डाली गिरलक, गाछ के डाली, पीपर के डाली अपने घर सामने है, वो गिरलक। तो गिरे के बाद में उठ के देखाते कि घर में गिरलक तो, लेकिन हमें तो भीतर सुतल रही, लेकिन हमें आदमी के तो लगा लगी नहीं होलक, बाल बाल बचली और घर भीतर से निकली तो दरवाजा तो बंद हो गया, तो टीना पर से कैसे फाइट के टीना निकलक, हुए से हमें निकली। बाद में अब ढुके के जगह नहीं खे, कोनो नहीं खे। बाद में देखा तो कहाँ रहबो, नहीं रहबो। बाद में इसने बाहर अंगना में बैठी बैठी बिहान कर लिया उसने। तो एखन बिहान भी हो गया तो बिहान भी खाना पीना कहाँ पका, वो भी पता नहीं है। एखन भी उसने है। घर तो का का क्षति हुआ है घर में? घर के तो पूरे सबे डिक्ची बासन सब खत्म हो जाए है, भीतरे चपा चपा सब हो जाए है, चूल्हा चूल्हा सब धसा है और खाना पकाए जगह भी नहीं है और घरे खत्म है तो। रहे के लायक ना? रहे लायक नहीं है घर में और कहाँ रह एखन, वो वाला बात। हवा पानी से गिरलक का? नहीं, हवा तो नहीं है, पानी भी नहीं है, अपने आप गिरला गाछ। अच्छा, ये और कोनो दूसरा घर है तोरे के? और दूसरा घर तो नहीं है, छोटे को बनाए रहो, उकरे में रहत रहो अपन पैसे से बनाए के। कितना और जन रहत रहे घर में? ये घर में तीन आदमी, तीन आदमी, मोर बेटी और मोर बुढ़िया और मैं, तीन आदमी। तो एखन का चाहत है? अब एखन मैं चाहता कि आप सरकार पर से या कोई दूसरा माने कोई मदद करवाए, औसन भी चाहता। अगर कोई मदद करे हमारे तो ठीक है और नहीं करवाए तो क्या करो? सरकार के द्वारा और सरकार को भरोसा करबो और क्या करबो। का नाम है तोरे के? लखन उरा। का लाइन, गाँव का नाम? सन्नू लाइन, गटियाटी सन्नू लाइन। का होला हियां? रात में तो सुइत रही खाना उना खाए के, वही समय 11 बजे रात के गाछ गिरलक। हमिन भाले जब नी लगली भगवान के दुआ से, तब देखा तो सब पटे के दरवाजा बंद हो गया। निकलली कोनो तरह, निकल के आंगना में रात भर बैठली बैठली, बिहान करली। ओकर बाद में सुबह देखा तो घर में आएगा तो कैसन पकाए खा? सब तो खत्म हो जाए, डिक्ची गए, टीना सीना उजड़ जाए सब से लेखे। अभी निखन कोनो तारी तोहनी कोनो अथी कर देवा, हमिन लगिन साथ देवा कोई होले तो हमिन कोनो जरा रह सका छोटे मोटे घर बनाए के। तो का लगे गिरलक? रात में अब बिना हवा भी नहीं रहे, पानी भी नहीं रहे, उसने गिरलक सुखल। तब एखन कोई साथ देवा तो हमिन कोनो जरा रह सका, पकाए खाए सका, नहीं। रात तो भर कहाँ रहला? रात भर बरंडा में बैठ के रही, हाँ। एखन आप कहाँ रहबा? एखन वही तो कहाँ रहा ओके तो सोचे के पड़ी हमिन के। कोई साथ देवा तो अच्छा है हमिन के, होने जो कोनो जरा रहा, पकाए खा, तीन मैच हुआ। दूसरा तो कोनो घर ना के? नहीं खे, घर नहीं खे दूसरा। ई घर का कंपनी पर ले दे रहे? नहीं, अपन बनाए रही हमें। अपने बनाए? हाँ। बागान में काम है? नखे बीघा का महिला में। छह जन रहल घर में? तीन जन, तीन परिवार। तीन परिवार। के के? मोर बूढ़ा, मोर बेटी, मैं। तोरे के नाम? बलिउरा। तो ई घर कर अवस्था हमरे देख सकिला जे कोनो लखे ई घर के बनाई के रहत रहलाई, टीना और चचड़ी के घर रहलक और कोनो तरह बनाई के ई घर में रहत रहलाई, लेकिन अचानक से एगो गाछ जे घर कर सामने ही एगो बहुत ही बड़का गाछ रहे, पीपल के गाछ, और ओकर गिरे कर वजह से राती ई परिवार कर कहे कर अनुसार राती 11 बजे एक घर में ई डाली गिरलक। और हमरे देख सकत है जे घर कर भीतरे कर जे अवस्था है, पूरा टीना उना गिर के घर रहे के लखे नखे एखन और चचड़ी मने टूट जाए, टीना मन टूट जाए, काफ़ी घर कर अवस्था खराब हो जाए। और ये परिवार एखन मदद कर गुहार लगात है। परिवार चाहत है कि कुछ मदद अगर मिली, अगर सरकार से हो या केकरो बटले भी हो या कंपनी बटले हो, कोई भी अगर मदद करे, काले कि ई घर परिवार वाला मन के अब रहे कर लेकिन भी यहाँ मुश्किल हो जाए। यहाँ सुते के रहे, खाए पिए कुछ भी यहाँ नी करल जाए। अब ई घर तो रहे कर योग्य नहीं रहा, काफ़ी ज़्यादा क्षतिग्रस्त हो है, हमरे बताए दे चाहिए। तो ई परिवार अब मदद कर गुहार लगात है ताकि कुछ मदद मिलो और रहे कर लेकिन ई परिवार कर लेकिन ई घर वाला मन कर लेकिन कोनो व्यवस्था हो। के के यहाँ गुहार लगात हैं। सो गठिया चाय बगान, नागरकटा प्रखंड कर गठिया चाय बगान से हमरे मने यहाँ दिखा दे रहे के जे ई है, ई गाछ है के जे पीपल कर गाछ, जहाँ से एगो डाली टूट के ई घर में गिरलक और घर में गिरक से ई परिवार के काफ़ी ज़्यादा हानि हो है, ई घर परिवार के काफ़ी नुकसान हो है। हमें देख सकीला गठिया चाय बगान, नागरकटा प्रखंड का गठिया चाय बगान सांडू लाइन में ई घर कर अवस्था हो है।